जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो हमार ब्लॉग वीडियो में स्वागत है संगवारी मन ला। तो संगवारी हो, हमार घर आज ना खास दिन है संगवारी हो, काबर ना आज मोर ननद के शादी है। तो संगवारी हो, ओखर लिए ना मैं दे अपन घर के लिपाई पोताई चालू है संगवारी हो। अउ दे का करत हस आरुषि तैं हा? तो संगवारी हो, बने रहो कंटिन्यू ब्लॉग में। देखव संगवारी हो, ये दे हमन, ये दे का काम करत हे खुटिया के, ये दे। खुटिया के काम बुता चलत हे, दे घर कुरिया के साफ सुथरा, तो मतलब बैक कैमरा से देखावत हूँ। संगवारी हो, ये ह हमर घर के दरवाजा है, सामने गेट है, अउ ये तरफ ये रोड है, अउ मैं अपन सामने गेट के दुआरी ला, ये दे, जात है संगवारी हो, ये दे। अउ ये तरफ दो ठो दरवाजा है भाई, वो दे, दो ठो दरवाजा है दे, एक ठो हमर बड़ा ससुर के दरवाजा, एक ठो दे हमर रूम के दरवाजा, मतलब हमर घर के, अउ ये दोनों दरवाजा ना समील में है संगवारी हो। अउ ए तरफ खुटियाई चालू होगे हमर, दो तरफ बची। आरुषि का करत हस? वो दे संगवारी हो, देखो हमर गाय गरुवा मन बंधाए हे, अउ ए दे नाली नगरा मन हे, दे देती बर। ये सामने के दे जमीन हवय, ईंटा कुढ़ाए तेन हमरे जमीन हे, एहू म घर बनना हे संगवारी हो। ए दे मोर फूफा बैठे हे, ओ दे देखो, ओ दे, ओ दे मोर चाचा हे। हमर घर तीर के गली हे संगवारी हो, ए दे पूरा। ये दे हमर घर के दुआरी। ए दे मोर बड़े बाबू काय बरी सकेलत हे। ए दे काय बरी ए गो? तुमा बरी ए। खाए हो संगवारी हो तुमा तुमन? ए दे लीलावती तक देखत हे। संगवारी हो, बादर आगे हे, हमर घर दे बरी ह सुखाए नहीं हे, ओखर वजह से ना चन्नी म ए दे रखे रहिसे, अउ अभी थोर बहुत ए दे रवनिया दिखा संगवारी हो, ओखर वजह से ना ओला पर्रा म बगरात हे ए पापा ह, अउ एला लेगल जाथे मोला छत म, त मैं जहाँ लेके ला छत म, ए दे संगवारी हो रखे रहिस ना, ए देख आगी आँच म देख, त ना संगवारी हो जर गे, थोर बहुत ज्यादा आँच म जीरी चन्नी म, एला हमन ना खोय नहीं हन, अपन मैं झर्रात रहे ना, ओखर वजह से ना खोय नहीं आए हन। त एही ला लेड़गा बरी तक कहिथे हमर छत्तीसगढ़ी म। तो संगवारी हो ए दे। ए कहिथे तो का? लेड़गा बरी कहिथे कई कतिक मन। अब एला हमन बटका डार के खाथन संगवारी हो ए दे। कुर्सी लेके दे ही, ओ पीलर के सीधा ही मढ़ाए। बारी के काका? हाँ, ओ दे, हमर घर तुमा लेके ला के बनाए हे। बादर पानी आ गे हे, तेखर सेती एला सुखोवत हे। ये दे, राहेर गांठा मन सब हवय। ये बरी। तो संगवारी, यही में ले जा जोहार कहे के। ये अउ ये दे देखो संगवारी हो, ये दे सेमी हे। कितना बढ़िया सेमी हे दे। बादर पानी आ गे हे संगवारी हो, जेकर से का हे, सेमी मन ले दे हमन खा नहीं सकत हन। ये दे फरे ना पूरा पोट्ठे पोट्ठा, हमर घर के बारी हे। ये दे देख लो सेमी। अब एक तरफ ये दे चिरपोटी पताल हे, है ना? अउ ये तरफ के दे, ये दे हमर बारी बखरी ये दे, अउ ये तरफ हे ये दे बोर, सेफ्टी वगैरह मन हे संगवारी हो, ये हमर बारी के सैर के दे। तो संगवारी हो, ए है ना, ए हा हमर खुद के जमीन ए, अउ ए तरफ ए मोर चाची लगाए हे सब ला। काबर संगवारी हो, मैं तो इहाँ नहीं रहा, ओखर वजह से अभी फिलहाल ना शादी होत हे, त आए हव गाँव म किदे। अउ ए हा हमर खुद के घर ए, अउ उहाँ रहिथन संगवारी हो हमर हा आन गाँव, मतलब नया गाँव म, अउ हमर नया गाँव संगवारी। काबर ना एदे 2 साल होइस हे हमन ला गए उहाँ, अउ तो संगवारी हो अभी ना एदे मोर ननद के शादी हे। एदे संगवारी हो हमन आए हन बौटरी वाले खेत, देखावत हव तुमन ला बौटरी, नो हे काका? ये दे, देखे दे, आज आंसू के पानी बादर म दइसे हवय बौटरी हे दे, देखत ह बौटरी ला, है ना? ये दे, ये दे गा, हाँ, ठीक ठाक दिखत हे, कमेंट करके जरूर बताहा। ये दे, ये दे, मोर चाचा हे, हमन आए हन दोनों कोई, मित्र भी हे, चाचा भी हे। तो ये दे बटरी वाले खेत में आए हन, देखे दे। बीच खेत में जा। ये दे मस्त। है ना? ये देखे, हे दे, फरे हे तेला देखा भाई। फर कैसे हे तेला देखा मस्त। एकदम झम हे। ये दे। ये दे देखा। झम हे। देख के मोला कमेंट करके बता भाई, मोर बटरी कैसे दिखत हे तेन ला दे। है ना? मस्त। अरे हो, ये दे हमर बटरी हा, आसो के बटरी ल देखे छ। ये दे पानी बादर में अइसने हे संगवारी हो, मस्त। है ना? कमेंट करके बताहा।